पड़त हे भांची, कुछ मत बोलबे। हाँ मामा। चल। कैसे जी, का नाम हे टूरा के? एकर का, मनीष नाम हे। अच्छा, ठीक ठीक। का काम करथे टूरा हा? ये हे का, किराना स्टोर में जाथे। कितना कमाथे टूरा हा? सियान, मैं तोर बेटी संग बहुत मया करथंव सियान। वो तो ठीक हे, कमाथस कितना, तेला पहली बता। सियान, तोर बेटी ला मैं बहुत खुश रखहूं सियान। कहूं एकर बिहाव कहूं मोर संग होगे ना, त माँ कसम एकर पाँव म कांटा नहीं गड़न दंव। कैसे भांची? अरे, जितना पूछा उतना बता, कमाथस कितना तें हा? माँ कसम दे, टूरी फंसावत हे साला का साले। फोन में कुछू नहीं पूछा कहात रहिस, एती साले कमाई धमाई के बात चलत हे। अरे, बढ़ा चढ़ा के बता दे नी यार। 10-15 हजार कमाथंव सियान। वाह, तें तो नानी करा 3 हजार कमाथंव बोले रहेस मामा। मजाक करत रहेंव सियान। तें नी बांचस भांची आज तें हा। तभे नहीं आत रहेंव सारा तोर कर मैं। सियान ला भोकवा बनाथव का बे? बुलडोजर चलवा देव का? महूं जाहूं एंकर।